जी नाज़रीन, अॼु 1 मई मज़दूरनि जो आलमी ॾींहुं मल्हायो पियो वञे। उन हवाले सां अॼु असीं सखर जे घंटाघर वारे इलाइक़े में आहियूं, जिते मज़दूरनि जी पीड़ी लॻल हूंदी आहे, जिते मज़दूर अची गॾु थी वेंदा आहिनि ऐं हितां ठेकेदार ऐं कमु कराइण जे लाइ जेके माण्हू आहिनि उहे उन्हनि खे वठी वेंदा आहिनि। त गुज़िरियल 1 महीने खां वधीक जेको अरसो आहे, लॉकडाउन जो जेको गुज़रियो आहे, कोरोना वायरस जी वबा जिते आम माण्हूअ खे सख़्तु मुतासिर कयो आहे, उते हीउ जेको तबिको आहे या हीउ जेके माण्हू आहिनि जेके दिहाड़ी ते कमु कनि था या मज़दूरनि जे पिड़ियुनि ते वेहनि था, उन्हनि जी छा सूरत हाल आहे, उन्हनि सां ॻाल्हि ॿोल करियूं था। छो त हीउ उहो तबिको आहे जेको रोज़ु कमाईंदो ऐं रोज़ु खाईंदो आहे। अचो त उन्हनि सां ॻाल्हि ॿोल करियूं त संदनि कहिड़ा ॾुख ऐं सूर आहिनि। असां आया आहियूं सैदाबाद खां हिते कमाइण लाइ। लॉकडाउन खे 2 महीना तक़रीबन थी विया आहिनि, त असांखे हिकिड़ी ॾियाड़ी लॻे थी, बाक़ी वरी हफ़्तो ॾेढ ईअं वेही था रहूं। उहा हिकिड़ी ॾियाड़ी पंहिंजे बचनि में पूरी थी थिए। मजबूरीअ खां अची वेही था। अॼु मज़दूरनि जो ॾींहुं आहे त मजबूरी आहे, हर को अची वेहे थो पियो। असांखे कमु कोन्हे को, लॉकडाउन लॻा पिया आहिनि, वेलो लॻो पियो आहे, ज़ुल्म आहे मज़दूरनि सां। असांखे खाइण लाइ कुझु कोन्हे को, असांखे छा वेही घर छा कयूं साईं। असांजी वॾी मजबूरी आहे, असांजा बच्चा बुख ते वेठा आहिनि, असां पाण परेशान लॻा पिया आहियूं। हिन महिल असां मज़दूर माण्हू अॻे ई परेशान हुयासीं कमकार जे लाइ, त रोज़ी करे पंहिंजे बच्चनि खे पालींदासीं। ऐं लॉकडाउन जे करे कमकार बि असांजा बंदि थी विया आहिनि। जुमे जो ॾींहुं हर को पंहिंजे बच्चनि जे लाइ वरितियूं थो वञे। असां चऊं था त का रोज़ी लॻे, बचड़नि जे लाइ कुझु मिले वठी वञूं रोज़नि जे लाइ। कोरोना वायरस जे वबा हिन दिहाड़ीदार मज़दूरनि ऐं जेके राज़ा आहिनि उन्हनि खे सख़्तु मुतासिर कयो आहे। कैमरामैन जावेद घुञो सां गॾु नज़ाकत जतोई, सिंध टीवी न्यूज़, सखर।